बाबा, तुंहर घर तोड़े के नोटिस आए हे। आए हे। सरकार ह कहत हे तुमन कब्जा करे हो। हाँ। अउ नेता मन तको कहत कब्जा करे हो। त कहाँ, कोन गाँव ला कब्जा करे हो गा? अरे, हमर पुरखा के जमीन हे, अभी हमू भाई इही गाँव में हमर बुढ़ावत हन, हमू गाँव में इही रहे रहे। त कब्जा करे हे कथे का? कब्जा करे, हमर पुरखा के जमीन हे, चरागन जमीन। हाँ। तेमा गुंजाइश नहीं होवत हे, तब बसबो नहीं, हमर परिवार बढ़त हे। अभी 85 घर के तोड़े के आर्डर आहे, कइसे? आर्डर आहे, नहीं टोरन हम हन। सरकार तोड़े ला, सरकार तोड़े ला आही तो वो आही गाड़ी धर के सुतबो हुई, हम मतलब पहिली मार ले, टोरे बर आबे तो मरत हन नहीं, तेकर ले पहिली मार, तब टोरबे। हाँ, या अनूप शर्मा बने हे, हाँ। ते हमरे भीख मांग मांग के जीते हे, भीखमंगा हे। अभी बर उही गली ल देखे ला आ रहिस हे, तोर सड़क ला ढलवाहूँ, तोर गली ल ढलवाहूँ, अइसे कहे ला आ रहिस हे। अभी बर पलटत हे, ओकर जबान में का हे, ओकर रोगहा के हे, चूरी पहिर लेतिस रोगहा, जबान में पलटत हे ता। एको गाँव भी देखे ल नहीं आए हे? देखे ल नहीं आए, झांके ल नहीं आए। अभी अतका दिन हो गे, आज 18 दिन हो गे हमन ला। हाँ। त ओकर घर गे रहे हो मिले बर? अरे ओकर घर मिले बर गे हे ते मन ह बइठत नहीं हे, आवत नहीं हे। ओकर घर में गे हे ते मन ह। हाँ, उही मेर ले थोकन फरक खात हे बात ह, इकट्ठा रहेन ते ह। और सरकार से मैं एक ठो पूछना चाहत हूँ कि हर पंचवर्षी में विधायक बनथे, तो हर पंचवर्षी में 90 विधायक ला बंगला दे जाथे, तो का हमन छत्तीसगढ़िया मन ह ओकर ठेका लेके बइठन का हमन ह? और बंगला दे के हमरे जगह ल देख हमन ह, और ठेका लेहन हमन अपन जगह ल देबो ओकर विधायक कॉलोनी बनाए बर। ये मोर शासन से वो पूछना चाहत हूँ मैं। ठीक।